ये शैतान भी इंसान जे जिस्म ते हावी है, उन जो एतरो असर गालिब है, पर इन जे असर का इंसान तदहिं वनी जान छड़ाइंदो जॾहिं अल्लाह जे रसूल जे तालीमात ते अमल कंदो, पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम जे फरमूदात ते अमल कंदो, कुरान ऐं सुन्नत जे दामन के चिंबड़ी वठंदो। इहो ही माण्हू दीन इस्लाम के जॾहिं चिंबड़ंदो, अल्लाह जे रसूल जे तालीमात के जॾहिं चिंबड़ी वठंदो, इहो ही इंसान उन नफ्स जे ऐं शैतान जे फंदे खां, उन्हनि जे मकर फ़रेब खां पाण खे बचाईंदो, उन जे हमलन खां पाण खे बचाईंदो। दुनिया में इंसान के तमो भी है, दुनिया में इंसान के लालच ऐं भव भी है, खौफ भी है। ये सब शयूं इंसान सां दुनिया में लाहिक आहिनि, पर मुड़स उहो माण्हू आहे जेको न कंहिंजे लालच में अचे, न कंहिंजे भव में अचे। इहो माण्हू तौहीद ते हलण ॾाढो ॾुखियो आहे, सिधे रस्ते ते हलण ॾाढो ॾुखियो आहे। मुवहिद जो दर पाए रोज़ी ज़रश के फौलाद हिंदी नहीं बरसरश, उम्मीदो हिरासश नबाशस जे कस हमी नस्त बुनियाद तौहीद बस। तौहीद इन के चइबो आहे, न कंहिं में लालच हुजे, न कंहिं में तमो हुजे, न कंहिंजो खौफ खतरो हुजे। तलवार कंध ते रखनिस त पंहिंजे रस्ते खां हट, हिन ॻाल्हि खां बाज़ अच, चवे थो त नहीं। दुनिया जा सोन जा ढेर पेरनि में सटियोसि, चवे त इहा बि शइ नथी खपे। खौफ भी ना आहे, दुनिया में तमो ऐं लालच भी ना आहे। इन दरमियान में इंसान जेको पंहिंजे ईमान खे बचाए, तौहीद इन खे चइबो आहे। हक़ ते हलण इन खे चइबो आहे। दुआ कयो त अल्लाह ताला तव्हां असांखे हक़ जे वाट ते हलाए, अल्लाह ताला असांखे सिधे रस्ते ते हलाए। अज़ीज़ो, अॼु जे नाज़ुक दौर में पाण हलूं था, इंतिहाई नाज़ुक दौर आहे। ईमान बचाइण ॾाढो ॾुखियो आहे। अॼु असांखे खपे त असां उहा राह वठूं जेका अल्लाह जे रसूल जी राह हुजे। पर यादि रखिजो, शहर में बाज़ारियूं हूंदियूं आहिनि, बाबा ये सराफा बाज़ार, हितां तोखे सोन मिलंदो, ॻह गठा मिलंदा। हीअ बाबा परचून जी बाज़ार आहे, हितां तोखे मिर्च मिलंदा, मसाला मिलंदा, लूण मिलंदो। हे परचून जी बाज़ार आहे, हे कपड़े मार्केट आहे, हे सोन चांदी जी बाज़ार आहे, हीअ हिन जी, हे हिन जी। अहिड़े नमूने सां दुनिया जे अंदरि माण्हूअ खे जेकॾहिं ईमान बचाइणो आहे ऐं जेकॾहिं सिधो रस्तो हथ करणो आहे, जेकॾहिं असांखे क़ुरान ऐं सुन्नत जो रस्तो हासिल करणो आहे ऐं नफ्स ऐं शैतान जे हमलनि खां जेकॾहिं असांखे बचणो आहे, त पोइ अॼु दुनिया में असांखे संगत आलिमनि जी अख़्तियार करणी पवंदी, उलमा जी संगत अख़्तियार करणी पवंदी, सालिहनि जी संगत अख़्तियार करणी पवंदी। पैगंबर जे वारिस जमात, उलमा जी जमात, उलमा रब्बानियन जी जमात, उहा जमात असांखे उन्हनि जी सोबत अख़्तियार करणी पवंदी। पाण फरमायो, अकरिमु आलिमन, आलिमन जी इज्जत कजो, मन अकरम आलिमन फ़क़द अकरमनी। पाण फरमायो, जे आलिम जी इज्जत कजो त मां नबी जी इज्जत कयां। छाजे करे? छो त फरमायूं अल उलमा वरसतुल अंबिया, जेका मां शइ विरायां थो इहा आलिम विराईंदा, जेका मांखे ॾिसो था मां वटि आहे इहा आलिमनि वटि वञी बचंदी। इन जे करे मुंहिंजा वारिस आलिम हूंदा। पोइ फरमायूं, जे आलिमनि जी इज़त कजो त मां नबीअ जी इज़त कयां। तव्हां असां नबीअ खे कोन ॾिठोसीं, तव्हां असां क़ुर नाज़िल थींदे कोन ॾिठोसीं, तव्हां असां जिब्राइल खे कोन ॾिठो अथसीं, तव्हां असां 15वीं सदी जा मुस्लमान आहियूं। पर अल्हम्दुलिल्लाह वरी भी शुक्र आहे खुदा जो अल्लाह तबारक व तआला असांखे उलमाए रब्बानियन जी सोबत नसीब कई आहे, आलिमन जी संगत नसीब कई आहे। असांजे हिननि इलाक़नि जे अंदरि उलमा जी मेहनत आहे, उलमाए रब्बानियन जी मेहनत आहे, जंहिंजे करे तव्हां असां ताईं अल्लाह जे रसूल जो फरमान पहुचे थो, तव्हां असां ताईं नबीअ जो तरीक़ो पहुचे थो, हज़ूर जी सुन्नत मिले थी पई, इस्लामी तहज़ीब खां आगाही मिले थी पई, इस्लामी उसूलन खां आगाही मिले थी पई, हलाल ऐं हराम जी तमीज़ असांखे इतां उलमा जे सोबत मां समझ में अचे थी पई। इहा आहे उलमा जी माइयत। पर जेकॾहिं असां वटि दीनी मदरसा न हुजनि, आलिमनि जी मेहनत न हुजे, उलमा जी संगत ऐं सोबत न हुजे, त मां सम्झां थो त असां बि अलाए किथे वञी करे पहुचूं। वो जी अंग्रेजन में आ न,
पंहिंजो मथे उगाड़ो घुमण सादत समझनि था, भी खाए पीअण मुटण सादत समझनि था। जानवरनि वारो माहौल तव्हां असांजो माहौल भी ईअं ई थी वञे जेकॾहिं असां वटि मदरसा न हुजनि, आलिम न हुजनि। इन जे करे पाण फरमायूं अक्रिमु आलिमन, आलिमन जी इज्जत कजो। मन अकरम आलिमन फक़द अकरमनी। पाण फरमायूं जे आलिम जी इज्जत कजनि त मां नबी जी इज्जत कई। मन अकरमनी फक़द अकरम अल्लाह, जे मुंहिंजी इज्जत कई ॼण त ख़ुदा जी इज्जत कई। मन अकरम अल्लाह फमवाहुल जन्नत। पाण फरमायूं जे ख़ुदा जी इज्जत कई ॼण त जीअर ई पंहिंजी जाइ जन्नत में ठाहे छॾियो। बस दुआ कयो त अल्लाह तबारक व तआला असांखे आलिमन जी इज्जत नसीब फरमाए। अज़ीज़ो, कुरान ऐं हदीस जे वेझो ईंदासीं ऐं इहो असांखे सबक़ उलमा वटों मिलंदो। अल्हम्दुलिल्लाह असांजे हिन बरे सगीर में, हिंदु पाकिस्तान में आलिम आहिनि, मदारिस आहिनि, इस्लाम जी तहज़ीब ज़िंदा है, इस्लामी उसूलन का आगाही मिले थी पई। हलाल हराम जी तमीज़ असां समझूं था पिया। ही शे पाक आहे, हीअ पलीत आहे, ही पंहिंजो हक़ आहे, परायो हक़ आहे, ही शे आहे, हे सही आहे, गलत आहे। ये सब शयूं असांखे आगाही तॾहिं इन्हनि शयुनि खां मालूमात मिले थी पई जो तव्हां असांजे हिननि इलाइक़नि जे अंदरि उलमा जो असर आहे, क़ुरान जी तालीम आहे, हज़ूर जो फरमान आहे, पैगंबर जी सुन्नत जारी ज़िंदा आहे ऐं उहा दीन जी तालीम जारी वसारी आहे। ऐं तव्हां असांजा बचड़ा दीन जे तालीम सां सैराब थियनि था, क़ुरान हदीस खां वाक़िफ़ थियनि था पिया ऐं उलमा घर घर झंगझर अल्हम्दुलिल्लाह दीन जे इशाअत में तबलीग में लगल आहिनि, घर घर जलसा थियनि था। इहो ई असर आहे जो अल्हम्दुलिल्लाह मुसलमाननि में अञा इस्लाम जी तहज़ीब ज़िंदा आहे। दुआ है त अल्लाह ताला तव्हां असांजे हाज़िरी खे क़बूल फरमाए, असांजे दोस्तनि जे मेहनत खे क़बूल फरमाए ऐं हिन जलसे खे असांजे हिदायत जो सबब बणाए। जेके भी असांजा भुलल दोस्त आहिनि अल्लाह ताला उन्हनि खे सिराते मुस्तकीम ते अचण जी हलण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह ताला तव्हां असांजे पंद्रहनि खे ऐं वेहण खे, हिन ॿुधण खे मंज़ूर ऐं मबरूर फरमाए। वमा अलैना इल्लल बलागुल।